महिमा अलेख शुभ ओडिया ब्लॉग्स परिवार को आपण मान को स्वागत। जो महिमा धर्मी माने आमर कार्यक्रम को दूरादूरांत देखुं सबुदिन महिमा गादी के आसी महिमा गादी रे हेउथिबा संध्या नीति मध्याह्न नीति को देखि पारु नाहंती कि गादी रे प्रचलन करा जाउथिबा भजन सबको देखि पारु नाहंती से माने आम चैनल माध्यम रे ये सब देखि पार चैनल रे बनमल्ली सदृश जो कलाकार कवि कवयित्री माने बा जो सांस्कृतिक अनुष्ठान आग्रही कलाकार माने चाहूँगी आम चैनल रे जॉइनिंग करंतु आउ आमे सेमानकर कार्यक्रम को लोकलोचन को आणिबु। सदगुरु ब्रह्म महिमा रे विश्वभन रक्षा विश्व शांति प्रतिष्ठा कर महाब्रह्म महिमा रे गुरु ब्रह्म सदैव ब्रह्म महिमा लेख। संस्कार संस्कार ही शुद्धात्मार सौंदर्य, संस्कार ही आत्मिक शांतिकारी, संस्कार ही वास्तव में मानवता व मनुष्यपणिया, संस्कार ही शिक्षार प्रकृत परिचय। संस्कार विधि प्रकरण में आमे गत अध्याय महिमा धर्मर संस्कार विधि आचरण चारोटी नियम उपर आलोकपात कर आज महिमा धर्म संस्कार विधिर 5 नंबर नियम उपर आलोकपात करवा। एक अद्वैत परम ब्रह्म अर्थात एक अद्वितीय सच्चिदानंद सत्य सनातन पूर्ण ब्रह्म व्यतीत समस्त कल्पित देवादेवींकर मूर्ति पूजा उपासना एवं सेमानक अर्पित भोग प्रसाद सेवन निषेध। अतिबड़ी जगन्नाथ दास भागवत मध्य ताहा प्रमाण करिसेंती। अक्षय वर्ण शरीर तुनाथ प्रभु निराकार प्रकृति तोते न जानी अनाम अव्यगत देहि तोर चरण जे सेवंती देवे ताहाको विघ्न चिंती बोलंती जप यज्ञ त्यागी एजे होइब मोक्ष भागी एणु से स्वर्गे देवगण करंती विघ्न आचरण तोर चरण जे सेवंती सकल धर्म से त्यजंती एकांत चित्ते सुखे थाई अन्य देव को न गणई एणु से देवे कोप भरे विघ्न आचरती ताहारे तोर चरणे जे किंकर ताहांको तुम्हे दया कर विघ्न ताहांको पादे नमे अन्य संसारे जाय भ्रमे। ये एकादश स्कंदर प्रमाण। सप्तम स्कंदर मध्य से भागवत रे जगन्नाथ दास लिखिछंती। पूजंती भूत प्रेत गणे आत्मार हिंसा न प्रमाणे पूजंती भूत प्रेत गणे आत्मार हिंसा न प्रमाणे माया जंत्रित नाना जोनि जीव घेनई संगे घेनी माया जंत्रित नाना जोनि जीव भ्रमई संगे घेनी स्थावर आदि चारि देहे कीट पतंग पशु हुए आत्मा को आत्मा जेबे स्मरे परमानंद रे विहरे। एपरि भाव भागवत रे बहु स्थल रे स्पष्ट भाव प्रमाण रही। आत्मा बा ब्रह्म ही जीवर एकमात्र आराधना एवं आश्रय। से एक आत्मा बा ब्रह्म को जीव आराधना बा आश्रय कले ही जीवर मुक्ति संभव। स्रष्टा को भजिले जीवर प्रकृत उपासना होता है।
କିନ୍ତୁ ସ୍ରଷ୍ଟାକୁ ନ ଭଜି ସୃଷ୍ଟିକି ଯେତେ ଉପାସନା କଲେ ମଧ୍ୟ ଜୀବ ଶାଶ୍ୱତ ଶାନ୍ତି ପରମଧାମ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଏହି ମର୍ମରେ ବ୍ରହ୍ମମଣ୍ଡଳରୁ ଅଲୌକିକ ଭାବରେ ଏହି ମର୍ତ୍ତ୍ୟଲୋକରେ ଜନ୍ମ ନେଇଥିବା ସନ୍ଥ ମହାତ୍ମା ଭୀମ ଭୋଇ ନିର୍ଦ୍ଦେଶ କରିଛନ୍ତି, ଦାରୁ ପାଷାଣ ମୂର୍ତ୍ତି ଦେବୀ ଦେବତା ସବୁଠାରୁ ଚିତ୍ତ ଛାଡ଼ିଦେଲେ, ମନ୍ତ୍ର ଯନ୍ତ୍ର ତନ୍ତ୍ର ଚାରି ବେଦ ସବୁ ଏମାନଙ୍କୁ ଏଡ଼ି ଚାଲିଗଲେ, ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମ କୁହେ ଦେଖିବ ଯେମନ୍ତେ ଜ୍ଞାନ ଡଳେ। ଶ୍ରୁତି ନିଷେଧ ଗୀତାରେ ମଧ୍ୟ ପ୍ରମାଣ ଅଛି। ରୂପ ଭଜନା ଯେତେ କଲେ କେବେ ହିଁ ତରି ନ ପାରିଲେ, ଅଦେହୁ ଆସିଛି ଶରୀର ମୂର୍ତ୍ତି ପୂଜାରେ ନାହିଁ ପାର। ମହାପ୍ରଭୁ ମହିମା ସ୍ୱାମୀ ନିଜେ ଶ୍ରୀମୁଖରେ ମଧ୍ୟ ଆଜ୍ଞା କରିଛନ୍ତି, ଆବର ବୃକ୍ଷ ବଳକଳ କୁମ୍ଭୀପଟ ଅବଧୂତ ବାନା କଲେ, ଦେବୀ ଦେବତା କେହି ନ ମାନ ବୋଲି ଶ୍ରୀମୁଖରେ ଆଜ୍ଞା ଦେଲେ। ଆବର ବୃକ୍ଷ ବଳକଳ କୁମ୍ଭୀପଟ ଅବଧୂତ ବାନା କଲେ, ଦେବୀ ଦେବତା କେହି ନ ମାନ ବୋଲି ଶ୍ରୀମୁଖରେ ଆଜ୍ଞା ଦେଲେ। ଦେବୀ ଦେବତାଙ୍କୁ ଉପାସନା ନ କରିବା କାରଣଟି କହିବାକୁ ଯାଇ ପୁଣି ବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି। ସକାମେ ଥାଇ ଦେବଗଣ ବ୍ରହ୍ମକୁ ନହିଲେ ଭାଜନ, ତେଣୁଟି ଦେବ ଅବଶେଷ ଭୁଞ୍ଜନ୍ତି ନାହିଁ ମୋର ଦାସ। ଦେବ ପ୍ରସାଦେ ମୁକ୍ତି ନାହିଁ ମୋ ଭକ୍ତେ ଭୁଞ୍ଜିବେ କି ପାଇଁ, ଦେବ ପ୍ରସାଦେ ମୁକ୍ତି ନାହିଁ ମୋ ଭକ୍ତେ ଭୁଞ୍ଜିବେ କି ପାଇଁ, ଭୁଞ୍ଜିବେ ଯେବେ ଭୋଗରାଗ ହୋଇବ ଯୋଗିନୀ ଗଣେ ଭାଗ। ଏ ମହାପ୍ରଭୁ ମହିମା ସ୍ୱାମୀଙ୍କ ଶ୍ରୀମୁଖ ବାଣୀ। ପୁନଶ୍ଚ ମହାତ୍ମା ଭୀମ ଭୋଇ ତାଙ୍କ ଭଜନ ମଧ୍ୟ ଲେଖିଛନ୍ତି, ନଘେନ ଭୋଗ ପ୍ରସାଦ ଭଖିଲେ ହେବ ଅପରାଧ, ଛୁଇଁଲେ ଅଛି ବିରୁଦ୍ଧ ଏହି ଧର୍ମରେ, ଦେବାଦେବୀ ଅବଶେଷ ହସ୍ତରେ ଛୁଇଁଲେ ଶିଷ୍ୟ, ପାଇଲେ ଗୁରୁ ପୁରୁଷ ଦୋଷ ହେବ ତାରେ, ଛାଡ଼ିଲା ଉଚ୍ଛିଷ୍ଟ ମାନ ଆଉ ଥରେ ସମର୍ପଣ ନ କରିବ କଦାଚିନ, ଶୁଣି ଶ୍ରୀଗୁରୁ ଛାମୁରେ। ଏହି ଭାବରେ ଶାସ୍ତ୍ରମାନଙ୍କରେ ବ୍ରହ୍ମ ଉପାସନାକୁ ସାର ରୂପରେ ରଖାଯାଇଛି। ବ୍ରହ୍ମ ରୂପ ନୁହନ୍ତି, ସେ ଅରୂପ। କିନ୍ତୁ କେତେ ସାଧୁସନ୍ଥ ଶାସ୍ତ୍ରକାର ମହାପୁରୁଷ ମଧ୍ୟ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ସାକାର ରୂପକୁ ମୁକ୍ତିର ମାର୍ଗ ବୋଲି ଧାରଣା କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ବାସ୍ତବରେ ପ୍ରକୃତ ସତ୍ୟଟି ହେଉଛି, ବ୍ରହ୍ମଙ୍କର ସଗୁଣ ରୂପକୁ ଧ୍ୟାନ କଲେ ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଲୋକରେ ଜଣେ ଅମର ହୋଇପାରେ, ଏ ମର୍ତ୍ତ୍ୟ ଲୋକରେ ସେ ଅମର ହୋଇପାରେ। କିନ୍ତୁ ଅମର ଲୋକ ବା ବ୍ରହ୍ମଲୋକ ପ୍ରାପ୍ତି ହେବା ପାଇଁ ବ୍ରହ୍ମଙ୍କର ସଗୁଣ ରୂପକୁ ଛାଡ଼ି ନିର୍ଗୁଣ ସ୍ୱରୂପକୁ ଧ୍ୟାନ କରିବା, ଉପାସନା କରିବା, ଆଶ୍ରୟ କରିବା ଏକାନ୍ତ ପ୍ରଯୁଜ୍ୟ, ଏକାନ୍ତ ବିଧେୟ। କାରଣ ପରମ ବ୍ରହ୍ମ ପରମାତ୍ମା ଅଲେଖ ବ୍ରହ୍ମ, ସେ ସତ୍ ସ୍ୱରୂପ, ଚିତ୍ ସ୍ୱରୂପ ଏବଂ ଆନନ୍ଦ ସ୍ୱରୂପ, ଯାହାକୁ ସଚିଦାନନ୍ଦ ଶୂନ୍ୟ ବ୍ରହ୍ମ କୁହାଯାଏ। ତେଣୁ ଇଏ ଥିଲା ମହିମା ଧର୍ମର ପଞ୍ଚମ ନିୟମ। ମହିମା ସଂସ୍କାର ବିଧିର ଷଷ୍ଠ ନିୟମଟି ରହିଛି, ଶ୍ରାଦ୍ଧ ତର୍ପଣ ହୋମ ଯଜ୍ଞ ଆଦି ସଂକଳ୍ପ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ ଦ୍ରବ୍ୟ ଗ୍ରହଣ ଏବଂ ବହୁମେଳି ଅନ୍ନ ଭୋଜନ ନିଷେଧ। ଶ୍ରାଦ୍ଧ ତର୍ପଣ ହୋମ ଯଜ୍ଞ ଆଦି ସଂକଳ୍ପ ଉତ୍ସର୍ଗୀକୃତ ଦ୍ରବ୍ୟ ଗ୍ରହଣ ଏବଂ
बहुमेळी अन्न भजन निषेध। यह कारण काम, क्रोध एवं लोभ ये तीन को नरकर द्वार बोली शास्त्र कहुई। जहाँ को महात्मा भीम भाई मध्य कहते जिह्वा सुस्वादुरे न थाई जे जन नित्य साधना जोग मुक्ति भंडार बोलती लेख अधे नेब मोर भाग। जिह्वा सुस्वादुरे न थाई जे जन नित्य साधना जोग मुक्ति भंडार बोलती लेख अधे नेब मोर भाग। अर्थात जिह्वा को जिणिले इंद्रिय को जिणी हम, इंद्रिय को जिणिले मानव ब्रह्मज्ञानी हो पार और ब्रह्मज्ञानी हेले ही ब्रह्म साक्षात्कार संभव ही थाए। एणु यही मर्मरे महात्मा भीम कहते मातार पद्म को जे भजी पारि प्रलयरू है पार अलेख पुरुष करती ताहाको जन्म मरण उद्धार। मातार पद्म को जे भजी पारि प्रलयरू है पार अनेक पुरुष करती ताहाको जन्म मरण उद्धार। ये षष्ठ नियम पालनर मूल कारण मन निरोध एवं शरीर शुद्धि। शरीर शुद्धि एवं मनर निरोध पाई होम, यज्ञ, श्राद्ध, तर्पण आदि संकल्प उत्सर्गीकृत समस्त द्रव्य ग्रहण निषेध एवं बहुमेळी अन्न भोजन मध्य निषेध। ये थिला महिमा संस्कार विधिर षष्ठ नियम। आगामी अध्याय आमे महिमा धर्म संस्कार विधिर 21 धारार परवर्ती नियम पर अनुपात करिबा। गुरुगम महिमा रे महाब्रह्म महिमा लेख। जो मैंने आम चैनल को देखुंट से आम चैनल रे जॉइनिंग करंतु आउ सुपर थैंक्स दे आमको उत्साहित करंतु। आम चैनल को लाइक सब्सक्राइब करंतु आउ कमेंट माध्यम रे जणातु आपण केउ अंचल देखुंट। गुरु ब्रह्म महामहिम लेख।